ले, भाटा ल मुंह थूक देथे। आई, आई, किथंव, मोर दिमाग ले, मोर दिमाग ले। सुंदर रांधबे बहिनी, ले जा, ले जा, ले जा, ले। ये बाटी नइ देखत हस रे मोर रे, सीना रे। कहाँ मर गे डोकरा जी? संझा होवत हे, साग भाजी लाए जाना हे बजार हे। हैं? कुछ साग भाजी घलो नइ हे। हाथ में 1 रुपया घलो नइ, झोला घलो कति में रख देथे। कहाँ गिस गा? ए भगवान, ये आदमी का करूं मैं? साला मउहा के म जादा चढ़े रे कतको बेर। कइसे? बजार हाट नइ जाना हे का? हैं? आज बजार हे, आज हटरी लगे हे। साग भाजी नइ घर में कुछु, साग भाजी लाहूं तभे तो। दे पइसा उइसा दे। नहीं यार बुआ। नहीं? चटनी में खाबो अपने को। हाँ, दारू पिए में भले, अउ खाबे चटनी में। तोला काहे आदत हे नमक अउ मिर्ची ल चाट के दारू पिए के, त तेह खा लेबे, फेर मैं त नइ खांव। दे रे ना पइसा। ऐसा नहीं है ना। पइसा नहीं है, पइसा नहीं देखा। नहीं, नहीं है ना। नहीं है ना वो। ये देखा था, 500-500 नोट का। त जय जोहार संगवारी हो, वीडियो में आगे बढ़ने से पहले आप मन ला एक ठा प्लेटफॉर्म के बारे में बताना चाहत हूँ, जेकर नाम है लोटस 365। त एकर ब्रांड एम्बेसडर है उर्वशी रौटेला, नवाजुद्दीन सिद्दीकी अउ काजल अग्रवाल। ये ह सबसे पुराना रनिंग कंपनी में से एक हरय, जे भारत म सबसे पुराना, मतलब 2015 म रिलीज होए रहिस हे। अउ एमा आप मन फुटबॉल, क्रिकेट जैसे आदि खेल मन के ओकर जेन अपडेट हे, ओमन ला आप मन जान सकथव। यहाँ 1000 से भी ज़्यादा गेमिंग जेन गेम हे, ओला खेल सकत हव। अउ यहाँ एक से एक रिवॉर्ड ला जीत सकत हव। ए प्लेटफॉर्म म बेस्ट ऑफर अउ प्लेटफॉर्म ऐसे हवय कि जेमा अपन ऐड भी करा सकथव। अउ बेस्ट बात ये हरय कि यहाँ सात कस्टमर के जेन सपोर्ट हे, वन टू वन सबके सपोर्ट बने रहिथे। त आप मन काकर इंतजार करत हव? जल्दी जाओ अउ खेलव। अउ इही प्रकार से आप मन अगर तुरंत खेलहा त जीत सकथव आईफोन 13 अउ सैमसंग गैलेक्सी अल्ट्रा अउ रॉयल एनफील्ड जैसे बाइक एक से एक मॉडल के हवय। त जाओ अउ जल्दी खेलव अउ इसने साथ ही साथ खेले म आप मन ला एक्साइटिंग गिव अवे अउ बोनस सब प्राप्त होही। त जल्दी जाओ अउ खेलव, इंतजार काबर करत हव? ए, वो पइसा नइ कहात हे, पूरा दारू पी पी कुढ़ाही इसने। हैं? बजार जाना हे, साग भाजी लाना हे, कहात होता। धान मिसे के दूहूं के। धान मिसे के दूहूं कहात हस। चुपचाप से चटनी पीस के रख, मैं आवत हूँ बजार ले सब्जी लेके। अब तो आप पैसा जमीन मत लगना वा। अबे पूरा लगे यार साला। साला चटनी में खा खा के पैसा बचात था दारू में। ये है पूरा पैसा लूट के ले गए। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी। साला मिर्चा पिसात है। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी, 1 रुपया। ले सब्जी, ले सब्जी, ले सब्जी। गोभी है, भाटा है, टमाटर है। चिल्ला न रोगहा। चलिए, भाटा 20 रुपया किलो, गोभी 40 रुपया किलो, सेमी 10 रुपया पौवा, टमाटर 20 रुपया किलो, मटर 10 रुपया पौवा, मटर 10 रुपया पौवा। चिल्ला न रे रोगहा। टमाटर 20 रुपया किलो, सेमी 10 रुपया पौवा। गोभी कतना? गोभी है? हाँ? ए, कैसे है गोभी रे? 20 रुपया किलो। 20 रुपया किलो, वो 20 रुपया किलो, ताजा है, ले ले यार, ले ले, ले ले, ले ले। ले ना, 10 रुपया किलो लगा दे। 10 रुपया तो हमला नहीं पड़े रे बहनी, ते 10 रुपया मांगथस यार। तो तभे तो कहा था, तोला नहीं पड़े, त मोला लगा दे। जरूरी थोड़ी है कि तोला पड़ी तो मोला लगा दे। नहीं, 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 ले ले बहनी, ले ले, ताजा है यार, ताजा है बहनी, ले ले यार, ले ले, ले ले। एमा तो कतका बड़का एदे पोंडा परे हवय, 5 रुपया किलो देबे त लेहा बहिनी, दुनो ले लेहा, 5 रुपया किलो देबे त। तो कहीं ला शरम लगथे रे नकटी? आई, आई, 20 रुपया किलो कहात हों, 5 रुपया मांगथस। आई, ये अंते तंते गोठिया तो लेबे ते ले बहिनी, नहीं लेते मत ले यार, ले ले यार, ले ले। अंते तंते नहीं गोठियात हों बहिनी, सही ला कहत हों, तोर गोभी देख के कहत हों, एकदम यहाँ बड़का पोंडा परे हवय, त एला कोन 20 रुपया चिल्ला ना रे, काला देखथस रे रोगहा। धनिया सेमी 10 रुपया पौवा। ले गोभी, ले गोभी, ले गोभी। भांटा ले, गोभी ले, सेमी ले, टमाटर ले, बटरा ले। चिल्ला ना रे रोगहा, बटकी बटकी खाथस, सो उठ के तेकन चिल्ला नहीं सकस। धनिया मटर 10 रुपया पौवा, मटर 10 रुपया पौवा, टमाटर 20 रुपया किलो, सेमी 10 रुपया पौवा, गोभी 20 रुपया किलो, भांटा 20 रुपया किलो। तोर भांटा कतका किलो? बने लंबा लंबा दिखत हे। आई, लंबा लंबा हे, आई बने रोट रोट तो हे, बने ताजा हे, टहनी भांटा हे यार, बड़े सुंदर रांधबे बहिनी। ले जा, ले जा, ले जा, ले। भांटा बने लंबा लंबा दिखत हे, कतका लगा? एकदम सस्ता हे बहिनी, 10 रुपया किलो यार, 10 रुपया किलो। सेमी कतका किलो? सेमी कतेक रे सेमी रे? 10 रुपया पौवा। 10 रुपया पौवा। ये टमाटर कतका किलो? ये 10 रुपया किलो हे। बने लाल लाल दिखत हे। आई तो टमाटर ला लाल लाल नहीं दिखी, त का करिया करिया दिखी या? पानी पानी को दे दे, 1 किलो दे। 1 किलो। ढकेल रे, 1 किलो रे। सरहा सरहा तौना लोग हाथ। बने असन देबे, सरहा सरहा मत देबे। चल। अउ का लेबे? अउ कुछु नहीं लाओ, कतना? ले लेना या। नहीं लाओ। सेमी ले लेन बहिनी, सेमी ले ले। आ बढ़िया, बारी के हे, देसी सेमी ले ले बहिनी। ले ले ले, सेमी ले ले। कतना होइस? के रुपया होइस रे? 20 रुपया। 10 रुपया दहा। नहीं, 20 रुपया, 20। 10 रुपया दहा। ठीक है। दे, पैसा दे। पापड़ ले रे। पापड़। ठीक है। चिल्ला ना रे। धनिया मटर 10 रुपया पौवा, टमाटर 20 रुपया किलो, सेमी 10 रुपया पौवा, गोभी 20 रुपया किलो, टमाटर 20 रुपया किलो, मटर 10 रुपया पौवा, सेमी 10 रुपया पौवा, गोभी 20 रुपया किलो, टमाटर 20 रुपया किलो, भांटा 20 रुपया किलो। आई। बने बने या मंटोरा। आई सब बने बने काकी बे बहिनी, सब बने बने। आई तुमन कैसे हो? आई बने तानिया हम मन ह। ऐसे क्या? आजकल के दिन म, हाँ, सब आथे साग भात बड़ मिठाथे। हाँ, हाँ, हम लोग के डोकरा त मानबे नहीं करे, वो जब साग में खाबे के, हाँ, हाँ, तो नहीं कथे। का कथे, मिर्ची अउ नमक में खाबो कथे। आई। ते मोला त ना, ये दिन आथे नहीं त टमाटर। हाँ, अच्छा लगता है। सेमी गजब मिठाथे। हाँ, हाँ, हाँ। ले, का सब्जी देव बहिनी, बताबे यार। कैसे सेमी, कैसे सेमी? ये सेमी कैसे लगा सेमी रे? 10 रुपया पौवा। 10 रुपया पौवा है बहिनी। 10 रुपया पौवा? हाँ। दुकान महंगा नहीं है, 10 रुपया पौवा? कहाँ महंगा है वो? भाई, कैसे महंगा नहीं गा? 10 रुपया किलो में बिहनिया बिहनिया आइस, फिर का करबे? 500 नोट धरे रहे हो, चिल्हर नहीं तेकर सेती नहीं दिस हो। काया बचावे? ले ले, ले ले। ले, अउ का? भांटा, भांटा, भांटा ले जा बहिनी। हाँ, ले, मटर दे दे 1 किलो। हाँ, मटर कैसे सोखा, सोखा लगे। बहिनी, ये बड़े बड़े दे तो भांटा बहिनी। लेन दे, लेन दे। हाँ, देख रे। सड़े वाले मत देबे, देख के बने देबे। नहीं है बहिनी, सरहा ले, ले, ले। ले, ले। यही कर, रखा चाल रे, रखा चाल, रखा चाल। अउ का देव बहिनी? टमाटर ले दे। ए, छांट छांट के निकाल दे रे, टमाटर ला छांट छांट के निकाल। दे, दे दे टमाटर ले 1 किलो। तौल दे रे 1 किलो टमाटर रे। ले। चलो बेटा, ले, डाल दे, डाल दे। तेरे को बाबू। ए, सबो मिला के 30 रुपया होइस बहिनी। अरे, कैसे गोठियाथस या? कैसे 30 रुपया? 10 रुपया टमाटर है, 10 रुपया टमाटर है। 30 रुपया को दी। मोर मुंह झन बिगाड़। आधा किलो बटरा ल बैठ के मुसुर मुसुर मार, डौका सब खात हे, त 10 रुपया ओकर नहीं होइस या। अरे, कहाँ आधा किलो खा रहे हैं? आई, आई। दू ठन बटरा ला खान दे। आई। एक बार मार होगा, लांछन लगाथस या। देख, मोर मुंह मत बिगाड़े, त 30 रुपया सोच बात है, मैं बता अरे, खबर दे, खबर दे, दू ठन मटर का तला खान, अउ बिना लगे फोन ले करे तो बता तेरी। अरे, बड़े बड़े होटल में जाबे, मिठाई खाबे त मिठाई पहले चखबे, तब लेबे। अरे, फोकला फोकला मटर, ए, देखो तो, ले, ले, आई, आई, बिना चीखे कोन ह लेथस के किथस, अउ बटरा मुसुर मुसुर खात हस, अउ बिना चीखे किथस, ले, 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 भांटा ल मुंह थूक देथस। आई? आई, किथस, आई, किथस, आज तो दादा खाइस, आधा आधा किलो उरका डरेस या। तू कल चार ठन मटर ल नहीं खाओ, तेकर बर मोर दादा तक उठाक देवे से रे, हैं? तोला साग बेचे बर नहीं आना रे, मोर दादा ल उठ के बर आना है, हैं? एकर पैक नहीं हो तोर कर ले बर। फिर चल भाई, बेचारी के बोहनी बट्टा हो जाए कि का पतो। तोर मुंह देख के तुरंत तोर कर ले बर नहीं आ रे, हैं? मैं बुला, हाँ। बोहनी बट्टा हो जाए कि के मयक मारे आ जाए। हाँ, हाँ। तोर मुंह देख के कोनो नहीं ले रे। तेकर से साग धरे धरे तोर भाटा। हाँ, हाँ। छी ना, ये गाँव ला पहिरे डौका मन कस घूमत हस, अउ कचरा बीनत हस, तोला लाज नहीं लगे रे? आई, ये बाडी नहीं देखत हस रे मोर रे, सीना रे। तोर बाडी ला, तोर बाडी ला। उठा, उठा। धर, धर रे, धर। आज तो ना, भागा, छिनार नहीं ते, धर, धर, तोर कत्ते टमाटर नहीं, धर, कोनो नहीं ले रे, कोनो नहीं ले, देख, देख, मत ले रे, मत ले रे, मत ले।